तेरे समझ में नहीं आ रही? तेरे ते कितनी बार बताई है कि छोरा ते ना मिल्या कर, कोनी मानती के तू? छोड़। डट जा रे चेतन, रोक। डट जा भाभी, यही करण लाग रहे हो। यही नहीं मानी ने, अच्छा मानने भी नहीं की। आज पाछे जाइए तू। भाई तन्ने बिगड़ राखी है। एक बात समझ में नहीं आ रही थारे। इतनी छूट दे राखी तन्ने इस छोरी ती। एक दिन नाम कढ़वाओगी यार, देख लिए। इब रो के दिखा, रो के किसने दिखा रही तू? सुन ली के? मानना कोनी। मन्ने बेरा है तू तो हमारे सामने डांट मार के दिखाओगी। आज बातें बताऊं ताई कि तब मत जाण दी इसने। ये बात पहले समझाओ ना तो ये दिन कोनी आवे रे। देवर, के लागे है समझाई कोनी, बहुत समझाऊं हूँ मैं। मन्ने बेरा भाभी तू इसका पक्ष लेगी, कोई सुथरा टाबर देख के इसने ब्याह दे। ठीक सै। कितनी समझाऊं, मान जा बेटी, मन्ने इतने दाता चढ़ावे। सुन रे, एक काम भी होते थे। कविता जित भी जा जो, मन्ने बताइए। इस फोन ने तो काट दे। ठीक सै, मैं काट सकता। बात सुन मेरी, एक छोरी खातर टाबर इसा टोहणा है जो अपना कायम हो। बस। ये जमीन अपना नाम करवा दे। या तो मन्ने अब दिखे बाबू, ये जो भी कर रही है ना, रोकना पड़ेगा। रोक इसने, दिक्कत नहीं मचे तड़के ना। ये जमीन अपने आणी है, और जावे भी किसके की? कोई वारिस कोनी मेरे अलावा। वारिस तो हो जाया करे, जै अगला चालबाज मिल गया ना, फिर किम्मे ना। टाबर थोड़ा हिसाब का टोहणा है। तू चिंता ना करे बाबू, संभाल लेंगे। ठीक सै, फिर मैं काम पर जाके आऊँ हूँ। ठीक है, मैं भी जाके आऊँ एक जगह। ना रोवे, मेरा भी जी जला है। अरे कॉलेज में क्या चल रहा है तेरा आजकल? कॉलेज में सही चाल रहा है बाबा, एकदम बढ़िया, मजे आ रहे हैं। अच्छा, नए दोस्त बनाए, कोनी बनाए? हाँ, दोस्त भी बनाए हैं रे। यो काम तो पहला है इसको। के मम्मी, दोस्त भी ना बनाऊंगे? के पापा, किसी बात करा है? तन्ने मैं कहूँ हूँ, यार दोस्तां बिना तो तेरा जी कोनी लागे। या उम्र ऐसी हो है। अर सुन, किम्मे भी बात हो छुपाइए ना, और न्यू कहा करे, बाप की चप्पल जब बेटा के पैरां में आण लाग जाए ना, तो बेटा कोनी रहंदा, दोस्त बन जाया करे। बाबू, किसी बात करे, चप्पल आ जाए ना, आप ही तो दोस्त हाँ ही। अरे तेरे खातर एक नया फोन देख्या मैंने, वो लेके दूंगा तन्ने। पक्की बात है ना बाबू? सही है, जमा बिगाड़ दे इसने, कुछ तो बिगड़े रहे ऐसे हो। पढ़ाई में तो ध्यान सै कोनी इसका। देख ले बाबू, हर बार मेरी बुराई करी जा है। माँ न्यूए करया करे सारे की, बाकी मैं तेरे गेल ही रहा, तू क्यों टेंशन ले रहा है? ये जो पुराना फोन है, इसने तो संभाल ले, बाजन लाग रहा है कोड भर का। इन्हें वाइब्रेट पर रख का सारी जण। हेलो। मेरे चाचा आले छोरे ने आज फेर मारे मेरे, और मन्ने ना बेरा, मन्ने ले जा आड़े तै, मैं ना रह सकती बोर। तू फिक्र ना कर, उसका तो इलाज मैं करूंगा। मैं दुखी हो ली इनतै, रोज रोज इनके ताने सुन के, इनकी मारपीट सुन के। और चाचा तो आज नू भी कह के गया है, अक कोई ढंग का छोरा देख के इसने ब्याह दो। और मैं किते और ब्याह कोनी कर सकती, तन्ने बेरा ना इस बात का। तू रुक, मैं आऊँ, इब्बे आऊँ। ठीक है, आपां जित मिल्या करां ना हमेशा, उड़े मिल मन्ने। आया, अभी आया मैं। अरे क्या हो गया? कड़े जा है? वो बाबू, मेरा यार दोस्त का एक्सीडेंट हो गया, उसका बहुत ज्यादा चोट आई है। अरे तो फिर पूछण की जरूरत है, जा भाई। मैं भी आया। और सुने, किमे पैसा धैला की जरूरत पड़े, बता दिए मन्ने। ठीक है बाबू। के हो गया? कित मारी तेरे? आ गया तू? हाँ। देख, मैं इब घरां ना जाऊं, तन्ने बेरा ना, आज फिर चाचा के छोरे ने मेरे इतने भूंडे मारे हैं। या तो सुविता है, उनकी तो बतानी पड़ेगी। के करूं तो, तू ही बता इब, के इलाज है इसका? इसका इलाज तो इब यो है, चल आपां ब्याह कर लेवां। किधर? तू आड़े बैठा रही है। उड़ै वा सुविता, बेरा ना किस छोरा गेली मिलण लाग रही है। कड़े? अर बाग में। कौन सा था वो छोरा? मन्ने के बेरा, दूर तै देखी थी, बाकी थी सविता, नू बेरा मन्ने। बेरा पक्का कोई पाओगा। ब्याह कर ल्यां? किसी बात करे, बावली हो रही है के तू? मैं मेरे माँ बाप से ऊपर कोन जा सकूं। तो तेरे माँ बाप तो मान जाओगे बाद में, और तू खुद ए तो कह रख, तेरा बापू तेरी सारी बात माने है। अरे तो जिक्रा तो कोन करया मैंने मेरे बाप आगे, कम से कम उन्हें बताऊं तो जब भी तो कुछ फैसला लेंगे। तू जिक्रा बाद में करेगा, जे आड़े आपां किसे ने नू देख लिए ना, तो तेरे कहने ते पहले घरां बात जा लेंगी। और देख, तू चाहवे है अक मेरे घर के मन्ने जान ते मार दें, जे इब मैं घरां चली गई ना, तो वे मन्ने ना छोड़े हैं। तू फिक्र ना कर, मैं रहा रे, सब देख लूंगा मैं, तू टेंशन ना ले। तो मैं इब घरां ना जाऊं। सविता! यो है किधर है भाई? भाई! अरे सुन, बात मेरे से भाई, छोड़। जे इसका हाथ लगाने साले ने बीच में फाड़ दूंगा। यो काल के जामड़ की बना रहे हो? भाई, छोड़। भाई, ना। रजत, ना भाई, ना। काट दूंगा दोबारा इसने दिखे। भाई। सविता। रजत। सविता। भाई, छोड़। इनकी मन की बात करना पड़ेगा। भाई, छोड़ दे। हो जा उरे तू, आदमी दिखे हैं, बेइज्जती करवाओगे कि चल। तो, छोड़। भाई, भाई, गलती हो गई। हैं? ना, नाट्या था तू। देखा। ना रे, तू रुक जा ताई, तू मत बोल। बेरा तन्ने कित जा रही थी। इसने काम ने तो पाछे देख लियो, बेरा कित जा रही थी। पूछो इसको। भाई, गलती होगी मेरे ते। कित जा रही थी? समझा। एक बार चुप हो जा भाभी तू। कित जा रही थी? नाट्या था। मैं एक का काम दिया था ताई कि संभाल लिए इसने। बेटा, हाथ छुड़वा ले। नू कितना दिन बेइज्जती लुकाओगा? नू कितना दिन गेट बंद करोगा? तो इसने तो शर्म आओ कोनी, म्हारे सारे गला ठा दिया इसने इज्जत का। मैं गाम में बदनामी कर बेरा कित से? मैं कोई गलती हो गई। मैं कोई फिर ना दिए। उस रजत कन खड़ी थी फेर या। रजत कन खड़ी थी फेर या। यार रजत कन फेर खड़ी थी उड़े। भाई, गलती हो गई मेरे ते। चाचा, आज पाछे ना करूं इसी गलती, छोड़ दे भाई। ना जाऊं। बालक से मान जावेगी। हाँ, मान जाएगी, हम मनाऊंगा भी कर। आज के बाद घर ते अगर निकली ना तू, तो मेरे ते बुरा ना मानिए। तो बैठ, इतना तो बस हाथ में ठाया है, अगली बार। गलती मान ले, ना भाग, मत ना मारे इनका दोरा। समझा दे, तेरे जड़ कोई, इनने सर पर बिठा रखी क्या? के बात है, इतना इसका ध्यान रखे, थोड़ा बहुत ध्यान मेरे पे भी दे लिया कर। मन्ने तो कती ए भूल गया तू। किसी बात करे बावली, जब तक तेरे कदम इस घर में पड़े हैं ना, मेरे तो वारे न्यारे लागे। अच्छा। और ध्यान तेरे पर नहीं है, तो निकलती किस तरह हो? यह बात भी है। छोरा नहीं आया? इब चोट लाग रही है, मेडिकल में जा रहा है। चिंता हो रही है। क्या की चिंता होनी? आ गया दिखा। रजत? हाँ बाबू। के रहा तेरा दोस्त का? ठीक है बाबू, मेरा दोस्त एकदम। खतरा तो बाहर है ना वो? हाँ, एकदम ठीक है वो। चलो, हो जाओगा ठीक। फिर ये तू लत्ते का क्या हाल बना के ल्या रहा है? अरे मम्मी, हाँ? यो कुछ ना, वो तो एक्सीडेंट, गिर गया था ना बाइक से, तो उसने उठाया जब मेरे कपड़े इस तरह हो गए, थोड़ी मिट्टी लग गई। ठीक है वो एकदम। क्या चीज जरूरत तो नहीं पड़ी? ना ना, जरूरत के पड़े थी। ठीक है बाबू, एकदम। ठीक है मम्मी, मैं थोड़ा वो काम है मन्ने, रोटी खा लूँ, भूख लगी। एक काम करिए, पानी घाल के ना नहा ले जाके, रोटी मैं घाल दूंगी। ठीक है। मन्ने तो किमे और ए बात लागे। ना ना, इसी कोई बात और तो बता दे। तन्ने लाग्या कोनी छोरा, आज आवाज में भी थोड़ी घबराहट सी थी इसकै। वो हो जा है, दोस्त पड़ा था इसका, हॉस्पिटल में गया और हॉस्पिटल में तो नू भी सर में दर्द हो जा है। तो फिर वो तो खतरे तै बाहर है। कोई ना, पूछ लेंगे। घणी सोचा ना कर, जा उसको रोटी घाल दे। ठीक सै, थम भी आ जाओ, कट्ठे खा लियो। चल, मैं आया। लागै तो मन्नै भी है, छोरा किमे छुपाण लाग रहा। अरे, इब कित चाल्या? आज तो तेरी छुट्टी है ना? अरे बाबू, जोर से क्यों बोल रहा? माँ ने सुन जाएगा ना। मंजीत सा के जाऊँ फिल्म देखने। तेरी माँ सही कह है, मेरा लाड प्यार ने बिगाड़ दिया था। के बाबू, तू भी ना माँ की ढाल करण लग गया। इब्बे आ जाऊंगा। ठीक सै, टाइम तै आ जाइए। इस बात का बेरा नहीं पड़ना चाहिए तेरी माँ ने, मैंने तेरा साथ दिया था। चिंता ना कर बाबू, तन्नै तो बेरा ही है मेरा, कौन मेरा लागण, ठीक है? ठीक सै। और सुन। हाँ। या होई ना बाबू बेटा वाली बात। इब्बे आया। जा, जा, तावला सा, लिकड़ आओगे बाहर ने। सुनो हो के? हाँ जी। एक बार भीतर नै आइयो। कोर्ट में ब्याह तो कर लिया आपां ने, इब आपां के करांगे? करणा के है, इब तो घरां बताणी ए पड़ेगी। किस मुंह तै बताऊं मैं मेरे बाबू नै? मन्नै मेरे बाबू तै आज तक किमे ना छुपाया। देख, तू ना बताओगा तो इस बात का तो उन्हें भी बेरा लागेगा, आज नहीं तो काल। तो अच्छी ये बात है, किसी और के मुंह तै बेरा लागे तो तू खुद ही बता दे। अर घर के चाहे किसे हो, लास्ट में मान ए जाया करें। अर तू तो खुद ए कहा करे ना कि तेरे माँ बाबू तेरे तै बहुत घणा प्यार करें, तो मन्नै विश्वास है कि वे मान जाएंगे। तू फोन करके देख तेरे बाबू धोरै। के कहूँगा मेरे बाबू नै? उननै बहुत सपने सजाए थे मेरे ब्याह के। इब जब उन्हां नै बेरा लागेगा, उनका लाडला बेटा यू कदम उठा लिया, तो तू ही समझ इब। सपने तो हमनै भी भतेरे देखे थे ब्याह के, सारे सपने साच्चे थोड़ी होया करें। मिला ले फोन मेरे कहे तै। अरे कित सै? मैं यूं कहूँ था कि मैंने ब्याह कर लिया। अरे के बोल रहा है? बाबू मानूं गलती होगी, पर इब तू ही बता मैं के करूं? किम्मे कोनी करणा, सीधा घरां आ। ठीक है बाबू, आऊं हूं। जल्दी आ। सुणै सै के? कित मरगी, जल्दी आ। के हो गया? क्यां तै चिल्लाण लाग रहे हो? बेरा तेरे लाडले नै के करया है? के कर दिया ना रे उसने? फिर कोई पीट दिया के? अरे पीट दे तो तसल्ली हो जा रे, ब्याह कर लिया। हैं? क्यों बकाण लाग रहे हो? लागै तन्नै अपणा छोरा इसा सै? उस्से का फोन आया सै। अरे। पागल हो रहे हो के? थारे तै मन्नै के कही थी, एक बार आराम तै बात कर लियो। अरे सारी बात बताया करता मेरे तै, अरे इतना बड़ा कांड करता ना, बताई ना मेरे तै। बाबू मैं के करूं, कंडीशन इसी होगी थी, मैं तन्नै बताण आला था पर। अंकल, इसमें सारी गलती रजत की भी कोनी, मन्नै कही थी इसतै ब्याह करण की। ए, यो तो मंदबुद्धि था, तू तो स्याणी थी। अंकल, म्हारी मजबूरी थी यो ब्याह करणा, ना यो तो नाटै था अक मैं मेरे माँ बाप तै पूछे बिना कुछ काम ना करूं। इसी के मजबूरी होगी, जिन माँ बाप नै थम पाले, उनकी इज्जत कानी कोनी देखा थमनै, एक साथ दोनों घरां की इज्जत जागी। बाबू, बात तो सुन ले एक बार। तू चुप कर। रुक भी जाओ इब। अंकल, मेरा चाचा और चाचा का लड़का मन्नै बहुत टॉर्चर करे थे, ज्यां तै हमनै यो ब्याह करणा पड़्या। अगर थमनै बुरा लाग गया तो हमनै माफ कर दो। छोरी के घर आळां को फोन कर। अंकल प्लीज, मेरे घरां फोन ना करो। अगर मेरे चाचा नै और भाई नै बेरा लाग गया तो मन्नै जान तै मार देंगे। बेटा, इसा किमे कोनी होवै, एक बार फोन मिला दे, तेरे बाबू बात कर लेगा। तो आंटी, ब्याह तो इब हो ही गया और उन्हें अपने आप बेरा लाग जाएगा एक दो दिन में। क्यों फोन करो? देख, के बीतेगी उनके ऊपर। जब उन्हें अपना आप बेरा लगेगा। अरे हम बतावांगे, के बेरा बात संभले जावे। उन्हें मेरे तै कोई मतलब कोनी, उनके लेखे तो मैं काल मरती चाहे आज मर जाऊं। कोई ना, कर दे वो फोन। तू रहण दे माँ, अगर वे समझ पार तो हम यो कदम ही कोनी उठावां रे। तू चुप रह, इतना बड्डा भी कोनी होया है कि तू स्यामी बोलेगा। कोई ना बेटा, थमने जो करणा था कर लिया, मैं थारे गेली हूँ। एक बार थारे घर आले आ जाएंगे तो बैठ के बात कर लेंगे। बेटा, समाज में इज्जत भी होया करे, अर सब तै बड़ी इज्जत तो छोरी आला की होया करे, तो हमने उनका नहीं भी देखना बेटा। टूट गई पाइप भी और ल्यावणी पड़ेगी। बाबू रे, ये अगली लाइन कच्ची बदलनी है। 8 बजे से चला दिया अपना। लगाया हूँ पाइप तो। अभी चाय बना ले को। बनाऊं। अंकित बेटा, छोरी पर बार बार हाथ ठावणा ठीक कोनी। अरे आखिर में तो तेरे बराबर की हो रही सै, अर बाहर के लोग के सोचेंगे? नू कहेंगे छोरी गलत सै। ताई, एक तो तू रोया ना करया कर तू। मेरा कालजा पाटे सै बेटा। देखिए पापा, फिर रोना धोना शुरू कर दिया। मैं के राजी हूँ मार के उसने? अपनी भलाई की सोचता हूँ, तू खुद सोच, अपनी भलाई की सोचता हूँ। जै काल नै बा भाज जा, बेइज्जती किसकी होगी? अपनी होगी। मैं मानू सूं बेटा, बेइज्जती अपनी होगी। देखिए पापा। भाभी, पर छोरी म्हारी भी तो होगी। भाई तो रह बाहर नै, और किमे गलत काम करेगी तो भाई मेरे ताई के कहेगा? अरे तेरे तै एक काम कोनी संभलायो। हैं? बाकी बाहर है कड़े? चली गई छोरा। लुकी बैठी होगी किते, थारे तै डरती। हम के खावां, हाँ, अगर बात सही रहंदी तो ये बात तै कोनी होनी थी भाभी। सही बात सै, हमने भुंडी कोनी लागदी वा। लागती तो कोनी देवर, माँ की ममता है किया, मारती भी ना दिखती। बस इब तू रो ना, चाय बना ले थोड़ा, हाँ, सिर में दर्द हो रहा है। ले आऊं सूं बना के। बाबू। अरे कितनी की देर हो ली उसने गई नै? भाई मैं सोचूं हूँ, किमे कर तो नहीं लेगी। के करे थी वा? तने मारी इतनी दी उसके। भाई साहब बैठ रहा है, सोचे ना सके, करना दूर की बात। ये ना अच्छा सा छोरा देख ले, जो अपनी ओड़ ही हो। मिला दे, कर लेंगे बात। हेलो। माँ। हाँ बेटी। बात करिए एक बार। राम राम जी। आपकी बेटी ने मेरे लड़के की शादी कर ली जी। ब्याह कर लिया? हाँ जी, ब्याह कर लिया। अर घर नै है मेरा। आ जाओ, एक बार बैठ के बात करांगे जी। किसका फोन है भाभी? किसका फोन है? किसका फोन था? सविता ने ब्याह कर लिया। अरे तेरी। इसे बात का डर था। जद नाटूं था मैं। कित सै वा? मन्ने बेरा बाबा, मैं जिस छोरा का सामी तुम पकड़ के लाया था ना, उसा का साथ गई। मैं दो चार टाबरां ने लेके जाऊं हूँ, आप पहले पूछो एक बार। मैं बताऊं आज। कित सै वा? उसने बताऊंगा भाई के चीज हो। चल। तावला ये। जिस बात का डर था ना, वो तन्ने जो करया है ना, घणा गलत करया है। मेरा इसमें दो घरां की इज्जत जाओगी। इनके घर आले बुलाए हैं मैंने, बैठ के बात करांगे। राम राम जी। और ये राम राम। अरे, तेरी हिम्मत किस तरह हुई? रुको जी। डट जाओ और एक बारी। बैठ के बात करांगे। रुक जा ना, के डट जा? के बैठ के बात करांगे भाई? इन्हें मेरा के करे? म्हारी नाक कटवा दी। गांव में मुंह दिखाने जोगे कोनी छोड़े इसने हम। जी, जो गलती बालकां ने करी है। जी, बालक सै। हम भी क्यों गलती करन लाग रहे हो, बड्डे स्याणे होकर ने? बालक सै ये, इनने कितना बड़ा काम करे, तने बेरा है? कोई ना जी, हाथ जोड़ के माफी मांगा। डट जा। बाबू, हाथ ना जोड़े तू। अरे डट जा। बस, डट जा, देवर। बात की सलाह तो घाल किमे। ना घाली सलाह, या सारी गलती तेरी है, तन्ने सर पे बिठा रखी थी या। डट जा चेतन, बहुत होली है थारी, जो करूंगी ना मैं करूंगी इब। जी, मन्ने आपका परिवार बहुत बढ़िया लाग्या और आपने हम बुलाए हाँ, तो इब बैठ के ना बात करेंगे दोनों। ठीक है जी, आ जाओ, बैठ के बात करेंगे। अरे, अरे, अरे भाई रुक तो, अरे। कौन, यो आदमी कौन है? मन्ने तेरे ते कही थी ना रे, मन्ने कही थी। अरे सुन तो जा, अरे। मन्ने कही थी, देखते मारूंगा तन्ने। एक मिनट रुक। मैं देखते मारूंगा। तू क्या देखण लाग रही है? बेटा मान जा, बेटी ना डांट ले, इन दोनों थोक बैठ के ना बात करांगे। गेल नै हो जा थम। अरे भाई, हर जगह छो, अरे छो तै काम नहीं लिया करे, बालक बुद्धि ना बोले। एक बात बताओ अंकल जी, जै थारे छोरी होंदी और बा मैं ले जान तो के बने रे? जै थारी छोरी काल और किमे गलत काम कर देंदी फेर रे? हम संभाले, म्हारी छोरी हम संभाले। ठीक सै तो। हाँ, तो भी बात समझ ठीक सै, तू चुप रह, ठीक सै। समझे? इनकी तो होली। अरे ओ भाई, ठीक सै, तू कर ले जो करना, इनकी तो होली। आज आप ही भी ब्याह करांगे, चला जा। के मतलब, के मतलब है? मतलब यो है सै, अगर इसकी रजा तै अगर या नहीं जाणा चाहती ना, तो मैं ब्याह नहीं कर सकता। सारी गलती मेरा छोरा की कोनी, समझ गया? ना, ना, ठीक है चौधरी, बैठ के बात करांगे। बैठ जाओ। कहण ला रहा जी, हाथ जोड़ के जी, बैठ के बात करांगे। बालकां जो गलती करी है, उन्हें सुधारांगे। नू नहीं होया करे बेटा, आंधी ताबड़तोड़ मारण लाग गया, ये नहीं चाल्या करे घर परिवार में। मैं भी थारी माँ समान सूं, मैं हाथ जोड़ूं, कम से कम मेरी तो मान जाओ। देवर, हाथ जोड़ूं सूं। मान गए भाभी, मान गए, बस सही है। जा बेटा, कुर्सी लेके आ। बैठो जी। जिसकी छोरी जाओ है ना, देखो, गुस्सा तो उसको उठे है। म्हारी जगह आप आके देखो, आपके ऊपर के बीतेगी। मन्ने परिवार की ढाल सोचा है जी, जिब्बे थम बुलाए हो। बैठो। बाबू, क्यों लग रहे हो? ये तेरी ताई बदल गई एकदम, मन्ने लागे इनकी मिली भगत थी। हो रही है मिली भगत, समार दूं के? अरे डट जा एक बार थोड़ा, घर नै चालां, पीछे देखांगे। एक तो बड़ो चौपड़ होके एक बार इसने घर नै ले चालां। हाँ, थोड़ी नीचे खींच जा। पीछे मैं करूँ बात। थोड़ा छोह ठंडा रखिए। चौधरी साहब, बालकां ने करी तो गलती है, बेइज्जती वाले काम हो गए। एक काम कर ले, एक तो हम छोरी ने ले जाओ म्हारे घर नै। अब 2-4 महीना पीछे बरात लेके आ जियो, ब्याह देंगे तो ढकी रह जाएगी बात, म्हारी बेइज्जती कोनी होगी और समाज में थोड़ी इज्जत भी नहीं रहेगी। बेइज्जती ना हो, इसे मारे थम बुलाए हो। अर नू कहा करे जी, बड़्या का बोल और ताकड़े का तोल सही होया करे। दोनों परिवार का सही रह जाए, इसे मारे इकट्ठे करे हो कि भाई काल नै समाज में थू थू ना हो। हाँ, तो यो मन्ने बढ़िया लाग्या। 2 महीना पीछे ना तो किसे ने बेरा पाटेगा, भाज के गई छोरी, अपने ब्याह नै आ जाओ। 2 महीने किसने देखे? आजकल तो मंदिरां में ब्याह हो जाए, ओड़े घलवा दो माला। जरूरी है के ब्याह करने? हाँ भाई। चौधरणे, हो तो जा ब्याह, फिर समाज कानी भी देखो, मेरा भाईचारा है, कुणबा है, रिश्तेदार है, के कहंगे, फलाणा की छोरी भाज गई। तो जब 2 महीना पीछे आ जियो आप ब्याह खातर, हम मना थोड़ी ना करां। रजत, जो आपके साथ मन्ने बदतमीजी करी है ना, उस खातर प्लीज माफ कर दियो। और ताई, घरां में तो नू होंदी रहे, मेरी गलती थी, मन्ने ये सब बदतमीजी करी, सविता ती पिटी, आप साथ बदतमीजी करी। कोई बात कोनी बेटा, थम भी थारी जगह सही सो, और जो बालकां तै गलती होगी, अब फिर भी बड्डे हाँ, सारी बात सोचनी पड़ेगी। सही बात है भाभी, क्या करन चौधरी, बिंद के सौ मोती। एक फिर म्हारी भी इच्छा थी, अक छोरी का ब्याह में रंग लगावांगे, खर्चा करांगे, सारे रिश्तेदार बाट देखे, भाईचारा बाट देखे, सबके खा रखे, छोरी के ब्याह में हम भी खुआ देंगे। कोई ना जी। तो म्हारा भार सा उतर जाएगा। ईब कर लियो पूरी आपकी इच्छा तो। हाँ, वाए कहूँ, हाँ, ये छोरी म्हारे गेली चली जाएगी, अब 2-4 महीना में आ जियो। बरात लेके ये धूम धड़ाका तै आइयो, कोनी भाभी? मैं भी न्यू सोचूं हूँ देवर, राजी खुशी हो ब्याह ने मिट जावे। सही हो जाएगा। चौधरी, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है थारे तै। मैं किते ना जाऊं, मन्ने चाचा पर भरोसा कोनी। अर तन्ने तो बेरा ना मेरे चाचा किसे हैं। माया कौन था? चौधरी साहब, इब बालक डर रहे हैं, 2-4 दिन में मैं ले आऊंगा छोरी ने। चौधरी, बात तो बात सही है, उरे है तो अभी अपने घर नै है, फिर मैं भी गली आलां ने के कहूंगा? किमे कह दियो, बुआ के जा रही है, मामा के जा रही है। चलो तो ठीक है चौधरी साहब। ठीक है। आजा भाभी, चल। बाबू रे, या के बनी? बन गई, वो बन गई। गए तो न्यू थे, बेरा के कर दूंगा। क्या हुआ ये? तेरी ताई बदल गई, रुक जा, मैं किमे सोचूं हूँ।